कुछ बातों संसार में यूं है सज्जनों। जय हो। एक बार बोले सभी लोग, प्रयास करें एक बार बोलने का। बोलो सतगुरु महाराज की। अक्सर कोई वे जय बोलवा रो कलाकार लोग के तो आपस में बातों कर लग जाए। अरे। अब कदी भी देखजो के थोरे कोई करनो, थे थोरे गाइए जाओ, थोने पइया दीदोड़ा थे डाडबो करो, मैं क्यों बोलूं? अरे, अरे। ऐसा कई बार सुना है। जय हो। बात यूं नहीं है सज्जनों, बात यूं है कि आदमी ईश्वर रे निमित्त कुछ बोलेला नहीं। अरे। तो बिने पेट में जो विकार है वो सब ताकत रे हाथे बारे आ जाए। अरे, अरे। कदी आपरे पानी पी रिया हो, दूध, चाय, कॉफी पी रिया हो, अरे। और बिन में कदी मासर घटी जाए नी, अरे। जरा जोर करनो पड़े। अरे। करनो पड़े कि नहीं पड़े? अरे, अरे। कदी गोतलड़ा में आंगलियों भी घालनी पड़े। अरे। और कदी उल्टी रे हाथे वो बारे आ जाए। तो पाप तो जो मासर पेट में जाए नी, वण मासरों थी भी ऊंडो छिपियोड़ो है। अरे, अरे। वणने बारे काढ़वा हारू तो बहुत, बहुत बड़ो प्रयास करनो पड़े सज्जनों। जय हो। इन वास्ते संत कह रिया के जगह जगह पर हरि कीर्तन करो, ईश्वर संबंधी कुछ बोलो। अरे। और जितरी ताकत रे हाथे पे जय जयकार करो तो पेट माइलो पाप बारे आवेला। बारे आवे। अरे। और दुनिया में कोई एड़ो आदमी नहीं कि जने पेट में पाप नहीं है। नहीं है। सबो रे है। अरे। कोई रिटेल वाला है तो कोई होलसेल वाला है। अरे। पाप है। जरूर। और यदि वण पाप ने निकालनो तो ईश्वर रे निमित्त बोलनो पड़े। बोलनो पड़ेला। पण बूढ़िया आदमी ने देखजो, आदमी थी आदमी मिले जर के जय गुरु महाराज री सा। जय हो, जय। राम राम सा। राम राम सा। बोलो कि नहीं बोलो? बोले बाबू। मोटियार नहीं बोले, आगा करे हेलो। हेलो। होमलो करम में हाथ दिए के हाय। हाय। वो के मारा फूटा, वो के मारा 3 दिन पहली फूटोड़ा। पहले फूटोड़ा है। क्योंकि रोमा सोमा चला गया और चला गया नमस्कार। नमस्कार। ए हाथ मिलावे, झटका मारे, thank you बोले। बारंबार। आदमी जितरी श्रद्धा और पावर रे हाथे जय जयकार करेला, करेला। पेट माइलो पाप बारे आवेला। और वो पाप जाएला कटे? गोदम कटे। आड़े पाड़े कोई जय नहीं बोले। अरे। ने सा पीवा री वेळा बाको फाड़े गालड़ा पर ने मुंडा में बड़ जाए। अरे, अरे। इसलिए एक बार सभी लोग अपने गुरु महाराज की जयकार बोले। बोल सत्य गुरुदेव की। अब खमा। एक पारी ब्रह्म रूप चतुर्धर। खमा। चार रूप धारण कीधा, एक परिपूर्ण परमात्मा। अरे, अरे। ब्रह्मा रूप धर वेद प्रगट कर रचियो सकल संसार। संसार। तो प्रणाम गुरुदेव जी ने बारंबार। पूरी सृष्टि तो ब्रह्मा जी रची है। अरे। और फिर भी प्रणाम करो गुरुदेव ने। गुरुदेव ने। जय हो। क्यों? अरे। क्योंकि विष्णु रूप धर विश्व को पालक। खमा। पूरा विश्व रो पालन पोषण करे। करे। फिर भी प्रणाम तो गुरुदेव जी ने बारंबार। रुद्र रूप धर दुष्ट रुलावण। खमा। और अंत में जय हो। असलू राम कहे जीवों री मुक्ति के कारण। खमा। असलू राम जी महाराज के यदि जीव री मुक्ति धारण करनी है, अरे। तो कोई न कोई संत ने आपरा गुरु मानना पड़ेला। जय हो। और गुरु जे दिशा गाइड बतावेला, अरे। गुरु जो मार्गदर्शन बतावेला, बतावे। बिन्ने अनुसार हालेला, अरे। तो मिनख जमारा री गाड़ी वे जाएला पार। पार भाई। खमा। अचलू राम कहे जीवों री मुक्ति के कारण थे गुरु मूर्ति लीजो धार। धार। अरे प्रणाम गुरुदेव जी ने बारंबार। सतगुरु आया, ए हमारे मन भाया। जय हो। सज्जनों, संसार में दो तरह रा प्राणी वे, एक गुरुमुखी, एक मनमुखी। अरे, अरे। गुरुमुखी प्राणी शास्त्र, धर्म, नीति। खमा। और जे धर्म रा ऋषि मुनि जे मार्ग बतायो, अरे। उन मार्ग रे अनुसार हाले वो है गुरुमुखी। गुरुमुखी। और एक वे मनमुखी। अरे। जो शास्त्र, धर्म, नीति कोई लेन देन नहीं। नहीं है। ज्यूं मन उलाळा दिए ज्यूं बू हो जाए। बू हो जाए। हियाळा रो मेयो ऊंट कीकर खींचियोड़ो जाए ज्यूं। जय हो। तो गुरु महाराज ने प्रणाम करता लिखियो। अरे। सतगुरु आया, ए हमारे मन भाया रे। जय हो। थोड़ो बेस बढ़ाओ, देखो नी, बहुत ताकत लाग रही है। ए म्हे तो ए सन्मुख जाए ने बधाया जी रे लो। म्हे तो सन्मुख जाए ने बधाया जी रे लो। ए धिन आजूणो भाग, ए गुरुजी घरे आया। बोलो भाग्य गुरु सा घर आया रे। ए म्हारे ज्ञान री बाळद भरे लाया जी रे लो। ओ म्हारे ज्ञान री बाळद भरे लाया जी रे लो। ए धिन पूरबलो भाग, ए गुरुजी घरे आया रे। ओ धिन अजूणो भाग, गुरुजी घरे आया रे। अरे मूंगा मूंगा हीरा लाया, देवे अण तोलिया रे। हाँ, मूंगा मूंगा हीरा लाया, देवे अण तोलिया रे। ए तो जिज्ञासु रे हंसा लेवण आया जी रे लो। ए तो जिज्ञासु रे हंसा लेवण आया जी रे लो। अरे धिन अजूणो भाग, ए गुरुजी घरे आया रे। अरे धिन पूरबलो भाग, गुरुजी घरे आया रे। ए म्हारे ज्ञान री बाळद भरे लाया जी रे लो। ओ म्हारे ज्ञान री बाळद भरे लाया जी रे लो। अरे जागो मारो भाग, ए गुरुजी घरे आया रे। अरे धिन अजूणो भाग, गुरु सा घरे आया रे। पैसा नी लेवे गुरुजी, बिना पैसे देवे रे। अरे पैसा नी लेवे गुरुजी, बिना पैसे देवे रे। ए तो देवे सबने एक सराया जी रे लो। ए तो देवे सबने एक सराया जी रे लो। अरे धिन अजूणो भाग, ए गुरुजी घरे आया रे। ए जागो मारो भाग, गुरु सा घरे आया रे। सार कम कर। यस, थोड़ा दीपक बेटा। अरे ले ले भरिया ज्योंरा कारज सरिया रे हो। अरे ले ले भरिया ज्योंरा कारज सरिया रे। ए तो आलसु रे बहु पछताया जी रे लो। ए तो आलसु रे बहु पछताया जी रे लो। अरे धिन अजूणो भाग, ए गुरुजी घरे आया रे। ए जागो मारो भाग, गुरु सा घरे आया रे। ए म्हारे ज्ञान री बाळद भरे लाया जी रे लो। ओ म्हारे ज्ञान री बाळद भरे लाया जी रे लो। अरे जागो मेरो भाग, ए गुरुजी घरे आया रे। ए धिन पूरबलो भाग, गुरु सा घरे आया रे। केवे मोजीराम, कृपा रे सतगुरु जी री ओ।